सत श्री अकाल। एपीमन चैनल देख रहे सारे दर्शकों का मैं राधिका शर्मा कर दी हां निका स्वागत। प्यारे हाल मुड़ी दाना
संतान ने दस
दर्शन पाए, सतगुरु जी पटने आए, संगता ने दर्शन पाए, कुल बसावन आके पड़िया जी पटने दिया गलियां, नाल सब रंगन सुरिया जी पटने दिया गलियां, नाल सब रंगन सुरिया जी पटने दिया गलियां, सतगुरु जी पटने आए, दुखियां दे दुख मुकाए, सतगुरु जी पटने आए, दुखियां दे दुख मुकाए, अर्शा तो देखण आया पैया जी पटने दिया गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दिया गलियां, राजे दे महली जाके रानी दी गोद च बैठे, राजे दे महली जाके रानी दी गोद च बैठे, नाल सब रंगन रलिया जी पटने दिया गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दिया गलियां, पिखम शादर ते आया संगता नूं नाल ले आया, पिखम शादर ते आया संगता नूं नाल ले आया, हथ विच कुदियां सी दो फड़ियां जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, कुदियां नूं अगे वधाया मन विच सवाल उठाया, कुदियां नूं अगे वधाया मन विच सवाल उठाया, हथ विच फड़ियां दो बे कुदियां जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, देखी मैं संगत सारी पटने दी रौनक न्यारी, देखी मैं संगत सारी पटने दी रौनक न्यारी, शीश झुकाया बार बार जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, मां गुजरी नूं देण वधाइयां जी पटने दियां गलियां, मां गुजरी नूं देण वधाइयां जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, नाल सब रंगन रलिया जी पटने दियां गलियां, वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह। ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਕੈਂਪ ਲਗਾਇਆ ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿਓਗੇ? ਹਾਂਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਅੱਜ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਦੇ ਆਗਮਨ ਗੁਰਪੁਰਬ ਤੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸ੍ਰੀ ਹਰਗੋਬਿੰਦਗੜ੍ਹ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ ਅਸੀਂ ਦਸਤਾਰ ਸਿਖਲਾਈ ਕੈਂਪ, ਜੋ ਕਿ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ 'ਚ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਦਸਤਾਰ ਬੰਨਣ ਦਾ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਟ੍ਰੈਂਡ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਉਤਸ਼ਾਹ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਆ, ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੱਗ ਦੀ ਬੰਨਣ ਦੇ ਬਾਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਨਾ ਹੋਣ ਕਰਕੇ ਉਹ ਵਾਂਝੇ ਰਹਿ ਜਾਂਦੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਸਾਡੇ ਵੀਰ ਸਿਮਰਨ ਸਿੰਘ ਨੇ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਉਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਆ ਕਿ ਉਹ ਹਰ ਇੱਕ ਜੋ ਵੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਆਉਂਦਾ ਆ, ਜਿੱਦਾਂ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ ਦਾ ਸ਼ਹੀਦੀ ਦਿਹਾੜਾ ਆਇਆ ਸੀਗਾ, ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਦਾ ਗੁਰਪੁਰਬ ਆਇਆ ਸੀਗਾ, ਤਾਂ ਵੱਖ ਵੱਖ ਜਗ੍ਹਾ 'ਤੇ ਇੱਦਾਂ ਵੀ ਜੇ ਕੋਈ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾਵਾ ਉਹ ਦਸਤਾਰ ਸਿਖਲਾਈ ਲਈ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਅਤੇ ਇੱਥੇ ਵੀ ਅਸੀਂ ਮੁੱਖ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਆ, ਗੁਰਪੁਰਬ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਇੱਥੇ ਵੀ ਦਸਤਾਰ ਸਿਖਲਾਈ ਕੈਂਪ ਦਾ ਕੈਂਪ ਲਾਇਆ ਗਿਆ ਅੱਜ, ਜਿਸ ਵਿੱਚ ਤਕਰੀਬਨ 50-60 ਬੱਚੇ ਹੁਣ ਤੱਕ ਦਸਤਾਰ ਸਿੱਖ ਚੁੱਕੇ ਆ, ਮਤਲਬ ਬਣਾ ਚੁੱਕੇ ਆ ਅਤੇ ਸਿੱਖਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਚੁੱਕੇ ਆ, ਅਤੇ 50 ਬੱਚੇ ਹੋਰ ਸਾਡੇ ਲਾਈਨ 'ਚ ਆ ਵੀ ਉਹ ਅੱਗੇ ਸਿੱਖਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਨਗੇ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।